Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. Hopefully you will be fine and doing good. Today we are going to start our lesson number 20 from unit number 2, Introduction to Proming. In this lesson we will cover the following contents: typecasting, constant qualifiers, and declaration and initialization of variable. First of all, here we see typecasting. The process of converting one data type into another data type during execution is known as typecasting. As you know, I mentioned earlier in slides کہ ہمارے پاس ڈیٹا ٹائپ کیا ہوتی ہے. ڈیٹا ٹائپ ہمارے پاس ہوتی ہے کہ جتنی میموری ہم ایلوکیٹ کرتے ہیں. ٹھیک ہے, اگر ہم نے انٹیجر ڈیٹا ٹائپ لیے تو پھر انٹیجر ہی اس میں ایڈ کر سکتے ہیں, اس میں فلوٹنگ پوائنٹ نہیں ایڈ کر سکتے. اسی طرح اگر انٹیجر ہے تو انٹیجر ہی کریں گے, کیریکٹر نہیں ایڈ کر سکتے. تو ایسا پروسیس جس میں ہم ایک ڈیٹا ٹائپ کو دوسری ڈیٹا ٹائپ میں کنورٹ کرتے ہیں اس کو ہم کہتے ہیں ٹائپ کاسٹنگ. ٹھیک ہے, یعنی اگر ہم انٹیجر یوز کر رہے ہیں تو ہمیں اسے کنورٹ کرنا ہے کیریکٹر میں, تو وہ کیا ہوگا, اس پروسیس کو ہم ٹائپ کاسٹنگ کہتے ہیں. Typecasting can be performed into two ways: implicit typecasting and explicit typecasting. ٹھیک ہے, کتنے ٹائپ کی ہوتی ہے؟ دو طرح کی, ایک implicit اور ایک explicit. implicit کون سی ہوتی ہے ہم دیکھتے ہیں. implicit typecasting is performed automatically by C compiler. اب اس میں ہمیں خود سے کچھ نہیں کرنا پڑتا, یوزر کو کوئی ایفرٹ نہیں ہوتی, بلکہ یہ ہمیں کمپائلر ہی کر دیتا ہے implicitly. ٹھیک ہے, اب اس کی ایگزامپل دیکھتے ہیں. Suppose x is an integer and y is a long variable. The following expression is evaluated. You can see here x plus y. In above expression, data type of x is lower than data type of y, so the value of x will be converted into long during the evaluation of expression. یعنی ہم اس کو lower data type میں نہیں بلکہ اس کو longer data type میں کنورٹ کریں گے. تو it has done by compiler. ٹھیک ہے, یہ تو کمپائلر کیا ہے کہ اس نے اس کو کر دیا, اگر انٹیجر تھا تو لانگ انٹ میں کر دیا. نیکسٹ ہمارے پاس ہے ایکسپلیسٹ ٹائپ کاسٹنگ. ایکسپلیسٹ مین کہ جو یوزر خود کنورٹ کرتا ہے. ٹھیک ہے, ایکسپلیسٹ کاسٹنگ از پرفارمڈ بائی دا پروگرامر. اٹ از پرفارمڈ بائی یوزنگ کاسٹ آپریٹر. ٹھیک ہے, اس کو ہم کیسے یوز کرتے ہیں, اس کو کیسے کنورٹ کرتے ہیں, بائی یوزنگ کاسٹ آپریٹر. گاٹ اٹ. اب اس کی ایگزامپل دیکھتے ہیں. دا کاسٹ آپریٹر ٹیلس دا کمپیوٹر ٹو کنورٹ دا ڈیٹا ٹائپ آف ویلیو. ٹھیک ہے, اب جب ہم کاسٹ آپریٹر یوز کرتے ہیں تو کاسٹ آپریٹر کمپیوٹر کو بتاتا ہے کہ یہ ڈیٹا ٹائپ آپ نے کنورٹ کرنی ہے. اس کی ایگزامپل دیکھتے ہیں. سپوز ایکس اینڈ وائی آر ٹو فلوٹ ویریبلس. ٹھیک ہے, فلوٹ مین ہمارے پاس پوائنٹ میں ہے. ایکس کنٹین 10.3 اینڈ وائی کنٹین 5.2 اینڈ دا فالوئنگ ایکسپریشن ایویلیٹڈ. ٹھیک ہے, ہم نے کیا ایویلیٹ کرنا ہے, ایکس موڈ وائی. اب موڈ جو ہمارے پاس ہے, دا ابو ایکسپریشن جنریٹ ایرر بیکاز ڈیٹا ٹائپ آف ایکس اینڈ وائی از فلوٹ. ٹھیک ہے, جبکہ موڈ ہمیں جسٹ انٹیجر ریٹرن کرتا ہے. The modulus operator only works with integer, جبکہ یہاں پہ you can see here کہ values ہمارے پاس float میں ہیں. Then what can I do? You can see here integer x percent integer y. تو یہ کیا ہے, کنورژن ہے کس کی, ڈیٹا ٹائپ کی. اب اس کو ہم کس میں کنورٹ کر رہے ہیں, انٹیجر میں. Got it? The above statement convert the value of x and y into integers and evaluate the expression. The value of x will be converted to 10. یعنی پوائنٹ کے بعد جو ویلیو ہے وہ eliminate ہو جائے گی, and value of y will be converted to y. The result of above expression will be 0. اب ہمارے پاس x کی ویلیو کیا ہوگی, 10, y کی ویلیو کیا ہوگی, 5. 10 ڈیوائڈیڈ بائی 5 تو ریمائنڈر. ماڈولس آپریٹر بیسیکلی ہمیں کیا ریٹرن کرتا ہے, ریمائنڈر. تو ریمائنڈر ہمارے پاس کیا آ جاتا ہے, 0. Got it? تو یہ ہمارے پاس تھی ایکسپلیسٹلی کنورژن. ٹھیک ہے, ایکسپلیسٹلی ٹائپ کاسٹنگ. نیکسٹ ہمارے پاس ہے کانسٹنٹ کوالیفائرز. کانسٹنٹ کوالیفائر از یوزڈ ٹو ڈیفائن اے کانسٹنٹ. جب بھی ہم ویلیو کو کانسٹنٹ کرتے ہیں, ٹھیک ہے, دا کانسٹنٹ از ڈکلیئرڈ اسپیسیفائنگ اے نیم اینڈ ڈیٹا ٹائپ.
इसकी स्पेसिफिक डेटा टाइप के साथ और नेम के साथ इसको हम डिक्लेयर करते हैं। इसका मतलब है कि जब भी हम वैल्यूज को कांस्टेंट करते हैं तो ड्यूरिंग एग्जीक्यूशन उसकी वैल्यू चेंज नहीं होती। अब इसके हम सिंटैक्स देखते हैं। यू कैन सी हियर कांस्टेंट डेटा टाइप आइडेंटिफायर इक्वल टू वैल्यू, यानी हमने क्या करना है, एग्जांपल यू कैन सी कांस्टेंट इन n इक्वल टू 100। अब जब भी जहां भी प्रोग्राम में n होगा उसकी वैल्यू 100 होगी, वो चेंज नहीं होगी। इसी तरह कांस्टेंट फ्लोट है r इक्वल टू 3.5। अब r की वैल्यू होल द प्रोग्राम जहां जहां r होगा वहां पे 3.5 होगी, तो हमने वैल्यूज को क्या कर दिया, कांस्टेंट कर दिया। अब इसका एक और वे है, यू हैव लर्न इन प्रीवियस लेक्चर्स, हैश डिफाइन। ठीक है, प्री प्रोसेसर डायरेक्टिव हैश डिफाइन के साथ हम इसको कांस्टेंट कर सकते हैं n इक्वल्स टू 100। तो इट्स मीन अब n की वैल्यू जहां जहां पे भी आपके प्रोग्राम में n यूज हुआ है वहां पे इसकी वैल्यू क्या होगी, 100 होगी। गॉट इट। नेक्स्ट आपके पास है डिक्लेरेशन ऑफ वेरिएबल। हाउ कैन वी डिक्लेयर अ वेरिएबल, या क्यों हम डिक्लेयर करते हैं। असाइन द नेम एंड डेटा टाइप दैट अ वेरिएबल कैन होल्ड इज कॉल्ड डिक्लेरेशन ऑफ वेरिएबल। लेट्स आपने एक वेरिएबल डिक्लेयर किया, ठीक है, इंटीजर एज। अब जब आप इंटीजर एज डिक्लेयर करते हैं इट्स मीन यहाँ मेमोरी में एक बॉक्स बन गया जिसमें उसकी वैल्यू 20 स्टोर हो गई। बेसिकली डिक्लेरेशन ऑफ वेरिएबल का मतलब है कि हम उसको मेमोरी में स्पेस एलोकेट कर रहे हैं। ठीक है, सिंटैक्स क्या होता है, डेटा टाइप लिस्ट ऑफ वेरिएबल्स। यू कैन सी एग्जांपल इंटीजर x और y, ये हमारे पास दो वेरिएबल डिक्लेयर हुए, ठीक है, यानी x और y को मेमोरी में स्पेस मिल गई। इसी तरह फ्लोट भी, कैरेक्टर c एंड डबल सम, ये हमारे पास क्या है, डिक्लेरेशन ऑफ वेरिएबल। ये हमने वेरिएबल डिक्लेयर किए। वेरिएबल डिक्लेयर करने का मतलब है कि इसको हमने मेमोरी में कोई ना कोई स्पेस दे दी। नेक्स्ट हमारे पास है इनिशियलाइजेशन ऑफ वेरिएबल। इनिशियलाइजेशन यानी वैल्यूज असाइन करना। ठीक है, व्हेन वेरिएबल इज डिक्लेयर्ड मेमोरी लोकेशन इज असाइन टू इट। डेफिनेटली जब भी हम वेरिएबल डिक्लेयर करते हैं तो उसको मेमोरी एलोकेट हो जाती है। The value is that memory location is also assigned to variable. Assigning a known value at the time of declaration is called initialization of variable. ठीक है, जब भी हम वेरिएबल को इनिशियलाइज डिक्लेयर करते हैं डिक्लेरेशन के साथ उसकी इनिशियलाइजेशन मीन यू कैन सी हियर एग्जांपल इंटीजर a इक्वल्स टू 110, यानी इसको हमने इनिशियलाइज कर दिया कि a की स्टार्टिंग वैल्यू क्या होगी 110, b इक्वल्स टू 60। तो ये वेरिएबल की क्या है, इनिशियलाइजेशन है, हमने उनको स्टार्ट में वैल्यूज दे दी हैं। अब यहाँ पे यू कैन सी हियर फ्लोट n इक्वल टू 3.35। इट्स मीन फ्लोट की स्टार्टिंग वैल्यू क्या है 3.35। तो हमने इसको क्या कर दिया, वैल्यू, इसकी वैल्यू इनिशियलाइज कर दी। ठीक है, तो हम डिक्लेयर टाइम पे जो उनको वैल्यूज देते हैं वो बेसिकली क्या होती है, इनिशियलाइजेशन होती है। गॉट इट, होपफुली इट इज क्लियर्ड। नेक्स्ट आपका होमवर्क है व्हाट इज टाइप कास्टिंग, explain with examples, और question number 2 है how variables declared and initialized in C language. Both questions should be done on your notebook. Got it? Hopefully it is cleared. Allah Hafiz.